विशिष्ट मनूया सुरक्षा सम्बन्धी मापदण्ड हाचांकासें गृह मन्त्रालयं नेकपा माओवादी केन्द्रया नायःलिसें पुलांम्ह प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्डया सुरक्षा पुलिस खटय् यायेत निर्देशन ब्यूगु दु। गृहमन्त्री बालकृष्ण खाँडया निर्देशन लिपा सचिव स्तरीय क्वःछिनाः प्रचण्डया सुरक्षा नेपाल प्रहरीया प्रहरी नायब उपरीक्षकया नेतृत्वय् 10 म्ह सुरक्षाकर्मी तसा याःगु खः। सुरक्षा सेवा निर्देशनालयं प्यन्हु न्ह्यवः गृहया परपत्र कार्यान्वयन यासें डीएसपी विनोद घिमिरेया नेतृत्वय् सुरक्षाकर्मी खटय् यानागु न्ह्यथंगु दु। मन्त्रालयं छुं ला न्ह्यः कार्यान्वयनय् हःगु विशिष्ट व्यक्तिको सुरक्षा मापदण्ड 2077 पित हःगु खः। उगु मापदण्डय् पुलांपिं प्रधानमन्त्रीयात सशस्त्रपाखें 16 म्ह व नेपाल प्रहरीपाखें निम्ह जक सुरक्षाकर्मी बीगु न्ह्यथनातःगु दु। पुलांपिं विशिष्टपिन्सं थः मंदु थें सुरक्षाकर्मी ज्वनाः छेँया ज्याया निंतिं तकं छ्यलेगु याःगुलिं मन्त्रालयं उकथं मापदण्ड दय्कूगु खः। तर थ्व मापदण्डया हाचां गाये ज्या दच्छि मदुनिबलय् हे अप्वःस्यां यायेगु ज्या न्ह्याकूगु दु।